बाप, अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे बाप रे बाप, अरे भैया के भैया, अरे बाप रे बाप, अरे बाप, अरे बाप रे बाप, अकेला शादी में चल गई ना? अरे बाप रे, पहले ही बतावा मायका हमार बा 3 साल हो गए हमरा गइल और तो कहीं ना लगेला कि हमरो के लेके चले। का बात बा तू हमरा बतावा बतावा तारी। अरे रुका भाई, जल्दी बतावा। अरे डीएम साहब के वही बगल में प्रोग्राम रहे, हम डीएम के पिए हई साथे चल गई नी। अरे रुका सुना, अगर बगल में जाके ना जाती तो तोहरे ना बदनामी होई था हमार गुल ढब ढब। यही से ना तोहरा के ले गई हो, अब से ले चले। हमके ले जाए में बदनामी होला? अरे बदनामी होला तो अब से ले चलेम हमार गुल ढब ढब, हमरा के माफ कर दो। ध्यान रखिए आगे से, अगर अकेले गइला ना तो खैर नहीं बा। आगे से हमहू चलब तोहरा साथ। तहार क्रिया ले चलेम, याद रखिए। हां जा। क्या हो नहीं खे देखले? अरे तो हर घर के खेला बा। घर में मेहरारू से मार खा, आज जाके ससुराल में साली के संगे मौज करा। तब कैसन लगले हमरे परिवार के लोग? सबके वो बहुत अच्छा बा। माँ जी, बुआ जी, दादी जी, बिट्टू, बाबूजी तो एकदम रॉकिंग बाड़े। अरे चौबे जी के तब बातें अलग बा, वो हमार जान होन। और एक बात जानता रू, हमनी के मिलावे में सबसे बड़का दिन उन करेगा। घर में कदम रखते ही सब केहू एक ही बात कहता कि जल्दी से आंगन में खेले खाती एगो बबुआ चाहिए। तब नेक काम में देरी कैसन?